आबै छौ? कहियो काल आबै छै। कहियो काल आबै छौ? हाँ। तो या बोला ना। से कोन गप छियै? ओकरा ओकरे से हमरा छै गप छै, तोरा आर से नहि छौ, बुझली? दही बचल दही संस्कार नहि छौ। बैठ बैठ तऽ। अच्छा ठीक छै, ओकरा बोला, हम बैठे छियौ। बैठ एने। हे मरर जी, विचार के बैठ बैठ। हमे जे कहब से करिय। एने ताक के बैठ बैठ। हाँ, ठीक छै। बैठ। हे गे, तू मारबी गे? की भेलौ? अरे बा, तू कली बैठे ला कुर्सी घींच ले छी। बिल रे, बिल रे। कतऽ बिल छै गे? कुर्सी टूटि जतियै अभी। बैठो। हम नहि बैठबै। बैठो ने। ना, हम नहि बैठबै। बैठो ने। अच्छा बैठ। कुर्सी पकड़ के लोग बैठे छै तऽ तू बैठ, बढ़िया से बैठ। तोरी हे गे, तू मार देबी हमरा, हम नहि बैठबै। कुर्सी छै एते, बैठबो एते तऽ गिरबे नहि करबो। ना, हम नहि बैठबै। एक एक हे, मारबो लाठी, ठीके कर देबो। बड़की माँ के बोलाता। बड़की माइक वाला। ठीके छै, बोलबै छियै, बैठो। हाँ, बोला जल्दी। राजू। आगे बड़की माँ, दिलियो बाजा रंग के भवन में। जल्दी से अभी है गे बड़की माँ। अगे बरखी गे माँ। हाँ। पड़ल जरूरिया, पड़ल जरूरिया पिंटू। आजू दिन गे बरखी माँ। हे दादी के के दादी। की भेलो गे छौरी? दादी के। की भेलो गे? गोर लागे छौ तोरी दादी के। हे गे बुटिया, हे, एक तऽ वही। हे गे। की भेलो गे? की करे छी? कते छी फसल गे? हे, कनिटा दिल्ली बाबू को देलिए यो गे, नाश्ता खा ले। ए गे, जाओ तो कहिया। नाश्ते खाय में फसल छी गे? नाश्ता में कनिटा फसल छियो। हे रे, कनिटा रोटी बेल दै छियै, आबै छियो। अगर तू रोटी खेबी कि घुगनी मुड़ी गे? रोटी बेल दै छियै कनिटा, आबै छियो। बड़की माँ। की भेलो रे? हर बार में रोटी मोटका मोटका ने पका दी है, प्रेमे से दी है। अच्छा, आबै छियो छौरा, मोन खराब छै। खोखियो है छा? माथा भारी छै रे। गे बड़की माँ। की कहै छै रे? हमरा चिन्हली? ना चिन्हियो ओते, हमे के बूढ़ सूढ़ छी, इलाका नहीं है की चिन्हो। हमें वह बोले छियो। ओ पता रे। हाँ। बोले बोले। दादी के। बोले पता। गे दादी। बोले रे। गोर लागै छै तोरी दादी के। हे रे करिया, हे, मुंह में बजा भए जेतौ करिया। एके कहै छियो, तोरो गोर लागै छै, तोरा दादियो के। हमरा दादी के देखले रे रे करिया। एगे बड़की माँ, दुआर आर पर नहीं आबै छी? से की भेलै रे? हमे पूछे छियो, अभी मकई में भुट्टा भेबे नहीं कले छै जे तू भुट्टा तोड़ के लेबे ललही। ए बा मरर एलो ये। हमे ने तोड़िए ककरो कुछो रे। कहलकै घास लगल रे बुढ़िया, 10टा मकई तोड़ लेलकै। ना ना, झूठ बात छो, हमे ककरो कुछो नहीं तोड़ली। तऽ तू खेत गेली रे ने गे? अच्छा भेलै की, आबै छै बोले। ए बा कहै छै बुढ़िया के बोला। के से छियै रे? जाओ तो कहिया गे। झप दकया झप दकया। आबै छियो दाइ रुके बुढ़िया गे आजु दिन चालल देह मार रिया अपन दुआ रहे। बुढ़िया गई चला लई गई ने आजू दिन चाला लई ने हे मरनिया अपनो दुआ रहने। सोन के महा आलिया गे दुलरी गे रे आज दिन चालल रहबार रे दिया अपन भवा रहे। आजू के रदी न माने हो बुढ़िया गई चला लई गने आजू दिन चला लई ने हे मरनिया अपनो दुआ रहने। बुढ़िया के चला लगे ने आजू दिन चला लई ने हे मरनिया अपनो दुआरिया होने। बुढ़िया है चला लई ने आजू दिन चला लई ने हे मरनिया अपनो दुआर। एगे की बात रही गे? के दादी। आय रे बा गे। दादी के। आइए पुरस्कार की ओर चलेंगे। आप हैं सोनम कुमारी अनमोल यादव जी के नाती गोठ के रहने वाले हैं। बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ साथ और भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए जाए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। दादी के। की गे? तू त बूढ़ सूढ़ भए गेली, पहिले बैठ। ना हम ना बैठो, बोल ने की बात छै गे? की बात छियै? हाँ बात की छियै? लिपस्टिक के देलकौ? तोरा जे बात पूछे छै से बात कर। आए बोली ने के दल को टिक्का। की बात रे, क्या चीज रे गे? सोना के नथिया के देलकौ दादा के? एगे तोरा या से गप पूछे रे छौ, तोरा की पूछे छियौ? ओ अथी वाला टका आलो रहे। वृद्धा पेंशन। हाँ। तू बोल ने की बात छै गे? एगे ये मरल बाबा आलो यो। एगे मरल रहे त फेकली किया ने? बोलबो करे छै। कथी? बोलबो करे छै। बोलै छै? पेट फुला के तप कने छै। की कहलकौ जे? कहलकै बड़की माँ के बोला के लाब। तोरा के कुछो करबो करली कथो? ना। त किया बोलबै छै हमरा? जेबी तब ने। ठीके छै चलते। ओइने चल जेबी। केना के जेबही तो? एगे तोरा ट्रेन से ले जेबो। कथी से? ट्रेन से। ट्रेन से? से कोन ट्रेन चले लगलै? एगो मालगाड़ी एगो हाट गाड़ी। तो चल तऽ हाटे गाड़ी से जाइ छियै। चल बैठ। आगे आगे। यात्रीगण कृपया ध्यान दें। 55 5 सवारी गाड़ी जो गोट से चलकर बनमनखी तक जाते हैं 1 नंबर पे खड़ी है। आगे ए ट्रेन पर हमरा चढ़ल जाइ छै से तू कहते। तो बैठ ने। तब नहि, हमरा नहि, हमरा नहि चढ़लू कहियो, हमरा नहि चढ़लू। से किया गे? जानै छी, हमरा बहुते पौधा छूटि जाइ छै, बुझली? बड़की माँ। हाँ। ठीक छै, ट्रेन छूट जाइ छौ तऽ चल, तोरा लए जाइ छी। ठीके छै, चले। चल। एक भागले में चाल लाओगे बरकी मैयो, अग जाई बईन अपनोगे दुआ हरन गे। एक भागले में चल लो मई। भागले में जाई मई ये बुढ़िया के मैयो, आगे जाए मैं अपन दुआर। अरे गे, बगले में जाए मैंने बुढ़िया में। हे गे जुमिए में गेलियै गे बरकी मैयो, आगे जुबालोन अपनो गे दुआ अरे गे। हे गे जुमिए में गेल मई। जुमिए में गेलियै हो बाबू भैया, अहो जुमालो में आजू ओ दुआ हे। एगे तऽ शर्मो रहै छौ आगे। ओकरा कान में की कहले गेली रे? ओकरा कान में की कहबे गे? दादी गे। हाँ। गिरा देलकौ। देखली तू कतऽ के लए के गेले रहे? कह देखे, अबरी चल हमरे पर। चल चल। चल। एगे चल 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 गे बुढ़िया गे मैयो, एगे जाए मैं अपन दुआर। अरे गे, चल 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 गे बुढ़िया माँ, चल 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 गे बुढ़िया गे मैयो ए। एगे कतऽ छै मरर बाबा गे? हे या। कतऽ छै गे? हे या। एगे, ई मरर जे छै गे एगे? हे या छै। अशोक बाबू। मरर जी। हाँ बड़की माँ। कखनी एलो बेटा? 2 घंटा भए गेलो बड़की माँ। बाबू, खाना खा के एलो ये? हाँ, पूरा नाश्ता पुस्ता का के लिए। रोटी। बात रे बेटा, जे आइलो ये? रोटी खिला रखी, पूरी चूड़ा। रोटी सब्जी खा के लिए। अच्छा बाबू, ठीके छै बेटा, आइ बड़ा जरूरी पड़ि गेल हमरा दरवाजा के बाबू। हाँ, जरूरी पड़ले तबे ने लियो, नहीं तो आन दिन आवे रहियो। से की बात छै बेटा? अच्छा बड़की माँ। हाँ मरर जी। एक बात कहै छियौ बड़की माय, तोहर बेटा जे ज्योति भक्तराज केल्ली बन गेल रहो, एलो कि नहीं एलो? मरर जी, हैं? ई बात नहीं बोली हो बेटा। हमें कि तोहर कह रही है। बेटा एलो कि नहीं एलो से हमें बात मरर नहीं के हो कह बाबू। रही है। अरे चुप, मुंह बंद कर ली कि हम हमें मरर के कह रही है। इतना टा माँ बहन, इतना टा बाबू भैया सब बुढ़िया माने वाला नहीं छे। तू तो ठीके कह रहे। आ लेकिन ई मररो नहीं बुझे वाला छे। मरर जी। हाँ। संसार के जते बात हते बेटा, सब बात पूछो, लेकिन बेटा के बारे में नहीं पूछो मरर जी। किया, तोहर बेटा नहीं रहियो की? मरर जी, बेटा हमारे नहीं चल के कर छे बाबू। तो या पूछै छियो एलो कि नहीं एलो? मरर जी, संसार जाने है बाबू कि ज्योति भक्तराज बन के ली के चल गेले बेटा। अच्छा, कते दिन भेलो बड़की माय? मरर जी, हाँ। कथी ले बिसरल सोग हाथ पारे ले लो बाबू मरर जी। हाँ। बिसराला सोगा मरर जी। आजु याद करबे वकारला, पार देला हो टोपी हो पुराना राजा रमयेरा। हे बेटा के कदम के बड़की माय। मरर जी, ई बात नहीं बोली हो बाबू। आहो चरना प्राण हमें न मानबो। ना मन कारियै। हमें कछु सब बात न मानबो। काम के हो माँ दारा हो बाबुआ, मान ली हो माता जी के बचा ननयेरा। एके बड़की माय। एकरा पूछो बढ़िया से। हाँ बाबू। हमें कहै छियो जे के कारण एलिए, वएह बारे में जे कहै छी नहीं बोले ला, ई नीक काम करै छी कहि दी। मरर जी, ई बात बोलबो बेटा, ई संसार में नहीं रह सकबे बाबू। अच्छा, ऐसा गप का छोड़, हे हो रुकाओ बड़की माँ के। हाँ बेटा। कनिटा एने भेजो, एने हो तो तोरा से पूछिए हम। हे गे बड़की माँ। हाँ बाबू। एगो गप कह, बेटा जे तोहर गेलो अइलाओ? नहीं मरर जी। बेटा के समाचार कही, समाचार ठीक ठाक छौ ने? मरर जी, बेटा जय गाम गेले बाबूजी बन गेले बेटा, ओतऽ से कोई समाचार कोई खबर आवे वाला नहीं है बाबू। कुछो ना आबै छौ? नहीं बेटा। साफ ने कोई समाचार, कोई संदेश ने? कोई समाचार कोई खबर नहीं बाबू। आब कह कहो केना ये तो हमें कहै छियौ, केना उ समाद भेजतो? दुनिया में रहते तब ने। हमरा त लागै छौ बड़की माँ, जे पूछे छौ पहले से जवाब दे। हाँ, बोला ने बाबू। एगो बात जान ले। हाँ, बोला ने। बड़की माँ गे। हाँ बेटा। बेटा जे तोहर केंदली के जाय रहो, दुर्बल रहो ना? हाँ बाबू, दुर्बल रहे बेटा। निर्बल रहो ना? हाँ। आ शरीर से लहू पीच के बीमार भय रहो ना? हाँ बेटा। केना कहू जेते केंदली के? हमरा त लागै छौ केंदली जाय के बेरो में कोनो नदी में या त नहीं त गंगा में झप दे के डूब के मर गेलो। नहीं मरर जी, बात नहीं बोलो बेटा। आ जब ई नहीं बोलबे त अबरी कहै छौ से सुन ले। हमरा लागै छौ ई जब नहीं भेलै त कोनो रास्ता देने जाय हेतै, कोनो जंगल देने जाय हेतै, बाघ सियार लोमड़ी शेर मिल बैठ के खा के मारि देलको, नोच कुछ के खा गेलो। बेटा दुनिया में नहीं छौ। नहीं मरर जी। बेटा अगर हमारे संसार में नहीं रहते मरद जी, एगे तो हमरा कह देते गे माँ, ई संसार में नहीं छियो माँ। हे ना सुन है ना, जते बात कहै छो मानबी या कि नहीं मानबी? मरद जी सब बात मान जाओ बेटा, लेकिन ये बात नहीं मानबा बाबू। तोहर बेटा नहीं छो ई दुनिया में, तोहर बेटा मर नहीं गेल। बेटा, हमर बेटा छै ई संसार में मरद जी। बाबू हाँ तू बात के मान लो बेटा। हमें कहै छो नहीं छो, तोहर बेटा मर गेलो। हे हो मरद जी। हाँ एक बात जाने छो बेटा? की? हे हो बाबू, हमर बेटा धर्म के पनियार रहिए बाबू। वो तो सब जाने छे धर्म के पनियार रहिए। हे हो जय दिन में हमर बेटा धर्म के पनियार बनले रहे मरद जी। हाँ ए हो बन के कोयली के पकड़ के पिंजरा में लावल गई बेटा। हे हो नाची, हे हो नाचा का सिखैला कई। हे हो नाची, हे हो नाचा का सिखैला कई। दुलारावा सिखैला कई हो भगती आरी हे हो ना। एहो नचिए नचा के सिखैलक, एहो नचिए नचा के सिखैलक, बेटा सिखल के हो कोयली के हो। वो पंछी पर विश्वास नहीं कर, ओकर विश्वास नहीं छे कोनो। हे हो भोर सुतिय हो उठ के, अरर जी कोयली हो बोलई असगावी। ए, वो पंछी के कोई विश्वास नहीं छे। मलर जी हाँ आई 12 बरस के बीच में पोपीपुर नंदग्राम में कोयली नहीं बोले रहे बेटा। आए हमरा दरवाजा पर जब सवेरे सवेरे गेलिए बाबू, तो कोयली अशोका वृक्ष पर बोले रहे। एगे वो सुन, वो पंछी के विश्वास छे। एगो बात हमें कहे छो बड़की, ध्यान से सुनी है। हाँ बाबू। जय बेटा का अपना कोख से जन्म दली, कोख से से बेटा तो तोरा बूढ़ भेली, 80 बरस के भेली, छोड़ के चलि गेलो, आ कोयली पर तू विश्वास करे छी? आए मरर जी बेटा धर्मराज बाबा के चुक में चुकल रहे बाबू। एक बात जान ले बड़की में, देख ले हमरा आर के गांव के समाज छिए, बरर छिए, हमरा आर के पहले सलाह से कहे छिए, आ सलाह से नहीं माने छे तब देखे छी तब बात से नहीं, तब लात से कहे छिए। हमर लातो बोले छे एकदम, जे कह देतो से कह देतो। मरर जी हाँ एना नहीं करी हो बाबू। सुनिए ना कहे छियो, सलाह मन से मानबी कि नहीं मानबी? बेटा दुनिया संसार में नहीं छो, बेटा का 12 बरस बीत गेलो, आ जकरा 12 बरस बीत जाय छै ओकरा नाम से दाह संस्कार करल जाय छै, क्रियाक्रम आ भोज भात लेबो। नहीं मरर जी, ए बात के माने ले हम तैयार नहीं छे बाबू। हमें भोज में रोटिए टा खाय छियै, जानै छी ने? मरर जी हाँ ई बात नहीं बोली हो बेटा। ए हो मारिए जे जयबा मरार जी। पोप पुराना दरिया में दुलरा। किया मर भी किया? मार जाइबा हो पोप हो पुराना नगार में। ए एगे पहले मरे लागे छी गे, आँय? मरर जी एना सुनी ने, अगर बेटा के एगे बारी बारी से मोर, बारी बारी से तब ना भोज बेसी दिना है, त एके बेर दुनू टा मोर जेबी त एके में काम निकल जेतो। पहले बेटा के भोज त के बाद तू मरिया तब ना तोरो भोज खेबा। मरर जी हाँ वैसा अच्छा संसार में बेटा एहि संसार में हम बेकार जिंदा छियै बाबू। अगर बेटा के नाम लै छो बाबू तऽ कहै छै हे परम पिता, हे परमेश्वर, एहि संसार में हम बेकार जिंदा छी मालिक। है ने सुन, पहले जे उ काम छै उ काम कर तू। अपन अखनी तू रहल दे, बेटा के काम क्रिया करबी कि नहीं करबी? मरण जी, हमरा से नहीं हेतै ई बात बेटा। किया, तोरा और कोई मालिक छौ? मरण जी, हमरा घर में हमरा पुतहुओ छै बेटा। पुतहुए छौ मालिक? नहीं मरण जी, मालिक तऽ हम छै बाबू, लेकिन कोई भी काज करे छै तऽ पुतहु से भी बुझि समझ लै छै बाबू। उ तो बढ़िया माली बात छै। ठीक छै, पुतहु के बोलाय के बुझ समझ के तब हमरा आर के कह। ता बैठे छौ दुआर पर। ठीक छै मरण जी, अहाँ तऽ पुतहुओ के नहि देखलहो बाबू। ना, पुतहु के तऽ ठीके ने देखलियो। ठीक छै, बैसियो, अपने पुतहुओ के देख लिहो बेटा। ठीक छै, बोला। जल्दी सयाबा, जल्दी सयाबा। जल्दी से आबा, जल्दी से आबा। जल्दी सयाबियो, देर न लगाबियो। जल्दी से आबा, देर